सकसित ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। छिकपिं सकसियां म्हं फु जुइ धइगु मनंतुना। सञ्चरबार पतिं फेसबुक व युट्युबय् अपलोड जुया वयाच्वंगु थ्व बिस्कंगु नेवाः म्युजिक थौं 177 गःगु ज्याझ्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। थौं नेपाल संवत् 1144 यंलाथ्वक चौथि खः। अथे धइगु 2081 साल भाद्र महिना 22 गते सञ्चरबार। थौं चथाः। छुं वाः न्ह्यःनिसें ज्याझ्वलय् चाहिँ नि छपु राष्ट्रिय म्ये चाहिँ नि दुथ्याकेगु इनाप वःकथं थौं झीसं दकलय् न्हापां ज्याझ्वलय् छपु राष्ट्रिय गान हाय्का वयाच्वनागु खः। थौं हाय्केत्यनागु राष्ट्रिय गान न्हू न्हू भाषा झी फुक्क जाना न्हूगु युग हे न्हू, प्रेम खिपः नितु निला छं जि जिं छ चिनु, दुगु नातिकुति फुक्क थाथा याना छ्वयेनु, ख्वबि झसुकाः धाले मयल च्वने वनेनु, छंगु जिगु जिगु छंगु झीझी भेद मरु, न्हिला न्हिला म्हिता म्हिता जीवन नखः हनेनु, छन्त माःसा जिगु का छं जितः माःसा छंगु, छन्त जि दु जितः छ दु पूर्ण झीपिं जुइनु, खँ ला खुसि गबलय् दुगु न्ह्यागु जीवन वइगु, चल्ति फर्ति मंकाः तं झीके दुगु यायेनु। म्ये च्वयातःम्ह सिद्धिचरण श्रेष्ठ खः, थुइत संगीत तयातःम्ह अनिल तुलाधर, अले हालातःम्ह भीम तुलाधर खः। न्यनादिसँ। जुइ दु, जितः छगू पूर्ण झीपिं जुइमु। खँ लकुसि गबलें दु ला न्हय्गू जीवन वइगु। खँ लकुसि गबलें दु ला न्हय्गू जीवन वइगु। चल्ती फिर्ती मंकाः थन, चल्ती फिर्ती मंकाः थन, झीके दुगु यायेनु, झीके दुगु यायेनु। न्हू न्हू पासा झी फुक्क जानाः न्हूगु युग हयेनु। प्रेम खिपः नितुनि ला छं जिं, जिं छं छिनु। प्रेम खिपः नितुनि ला छं जिं, जिं छं छिनु। प्रेम खिपः नितुनि ला छं जिं, जिं छं छिनु। प्रेम खिपः नितुनि ला छं जिं, जिं छं छिनु। प्रेम खिपः नितुनि ला छं जिं, जिं छं छिनु। न्यनादिल छपु राष्ट्रिय म्ये। थौं यंला थ्वक चौथि चथाः। चथाः नखः न्ह्यःने बुलुया वनाच्वंगु खने दु। थौंकन्हय् चथाः धकाः नं ल्वःमने धुंकल। बरु तीज लुमना वयाच्वंगु दु। नेवाः चथाःयात पितिनाः तीजयात दुत हयाच्वंगु खने दु। थौं चथाः जूगुलिं थ्वया बारे छत्वाःचा जानकारी बी। भाद्र शुक्ल चौथि, अथे धइगु यंला थ्वक चौथि खुन्हु चथाः नखः हनी। थःपिनि कुलकथं गनेद्यः पुजा यायेगु, बहनी तिमिला नं पुजा याइ। थौंया तिमिला स्वत कि दोषं कइ धइगु मान्यता दु। उकिं तिमिला स्वइम्हय्सित खुँपाः याइ धकाः नं धायेगु चलन दु। थ्व दोषं मकिंकेत मनूतय्सं थीथी सियातःगु कनि, मुस्या, छुस्या, पालिजास्वां, पासि, अमासि थें ज्याःगु थीथी सिसाबुसा नाप समेत यायाः तिमिला पुजा याइ। नेवाःतय् छेँय् कःसिमलय् ल्वहंयागु इचा बांलाःगु तिमिला दइ। थ्व तिमिलायात न्हिं न्हिं न्हिकं याये धुंकाः पुजा याइ, बहनी मत नं बी। थ्व हे ल्वहंयागु तिमिलायात चथाः खुन्हु बहनी सियातःगु बुबः सिसाबुसा समेत यायाः पुजा याइगु खः। उखुन्हु बहनी खिचां उल कि चथाः द्यः वल धायेगु चलन दु। उकिं गुलिसिनं खिचां उइकाः जक पुजा याइपिं नं दु। थ्व खुन्हु तिमिला स्वत कि खुँपाः याइ धकाः मनूत निभाः बी न्ह्यः हे ज्यां लिहां वयाः द्यः तुयुवं हे बिल यानाः क्वथाय् खापा खिपा तिनाः तिमिलाया झः तक नं दुहां मवय्क च्वनी। थुखुन्हु यलय् च्वंम्ह भिंद्यः नं थः च्वनीगु देगः दक्व झ्याःखापा, लुखाखापा तिनाः सुइ पिलाच्वनी। थौं चथाः बारे थुलि हे जुल। थ्व सत्यमोहन जोशीया नेपाली चाँद पद्म नांगु सफुतिं भाय् हिलाः न्ह्यब्वयागु जुल। थ्व बचा हाकु च्वसु मदिक्क ज्याझ्वः न्यनाच्वनादीम्ह किरण खड्गी भाजुया इनाप कथं तयार यानागु जुल। आः वय्कःया इनापय् नखःचखःया बारे छपु म्ये न्यनादिसँ। 32या लछि, 15लाया दछि, बाज्यापिसं नयावन 14या जाकि फछि। छय् पालय् नल मखु ला आः खा छम्हय्सिया सछि, हे नल मखु ला आः खा छम्हय्सिया सछि। उकिसनं लय्‌लय्‌पतिं नखःचखः वइ हे च्वनी, दुपिन्त ला न्ह्याइपुसे च्वनी, मदुपिन्सं झसुकाः तयाच्वनी। थ्व झसुकाः व न्ह्याइपुया चाहिँ म्ये च्वयातःम्ह पति दुर्गालाल श्रेष्ठ जुल। अले न्ह्याइपुक म्ये हालातःम्ह नं मदन कृष्ण श्रेष्ठ जुल। 32या लछि, 15लाया दछि, 32या लछि, 15लाया दछि, बाज्यापिन्सं नयावन 14या जाकि फछि। छय्‌या पालय् नल मखु ला आः खा छम्हय्सिया सछि, ए नल मखु ला आः खा छम्हय्सिया सछि। उकिसनं लय्‌लय्‌पतिं नखःचखः वइ हे च्वनी। दुपिन्त ला न्ह्याइपुसे च्वनी, दुपिन्त ला न्ह्याइपुसे च्वनी, मरुपिसं झसुकाः तयाच्वनी, मरुपिसं झसुकाः तयाच्वनी। ए नल मखु ला आः खा छम्हय्सिया सछि। कछला वल कि न्हूदँ क्यनी, सुन्ति नखः झझ धाइ। कछला वल कि न्हूदँ क्यनी, सुन्ति नखः झझ धाइ। थिंलाबलय् चाकुगुया मरि, थिंलाबलय् चाकुगुया मरि, क्वाक्वानेगु उलि हे साइ। पहेँला ला घ्याःचा कुसंलो, सिला सिला चरे वइ। पहेँला ला घ्याःचा कुसंलो, सिला सिला चरे वइ। चिल्ला ह्वली अबिरया पल्सा, चिल्ला ह्वली अबिरया पल्सा, हाकः ज्वना पाकः वइ। रंगया पल्सा ल्वया चाफचं म्हय् लाक्क कय्का हइ, जँय् लाक्क कय्का हइ, कपालय् प्यात कय्का हइ। चौला पाहां चरे वल कि घातु हाली नेपाःमि। चौला पाहां चरे वल कि घातु हाली नेपाःमि। बछला हानं स्वांया पुनि, बछला हानं स्वांया पुनि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। तछला सिथि नखःबलय् झत्ता मरि व वःसा। तछला सिथि नखःबलय् झत्ता मरि व वःसा। दिल्लां गथां मुगः चरे, दिल्लां गथां मुगः चरे। आजु जय! आजु जय! हा, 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 हा। गुँलाया गुन्हु पुनि क्वाति त्वनी क्वाक्क। गुँलाया गुन्हु पुनि क्वाति त्वनी क्वाक्क। यलय् मत्याः ख्वपय् हानं, यलय् मत्याः ख्वपय् हानं घिंतंकिसि त्वाक्क। यंलाया यंयाबलय् येँ देय् हे चंचं धाइ। यंलाया यंयाबलय् येँ देय् हे चंचं धाइ। कौलां ला झन मुनी नखः, कौलां ला झन मुनी नखः, नलि स्वाला झःझः धाइ। निम्ह नाया कुछि, प्यम्ह नाया त्यछि, निम्ह नाया कुछि, प्यम्ह नाया त्यछि। बाज्यापिन्सं नयावन धिमय् जाकि फछि, छय्‌या पालय् न्याकल मखु ला, हां, हां, हां। न्याकल मखु ला मुनी नखः, दुगु छम्हेस्यां त्वःछि। ए बजि न्यायेबलय् छम्ह नां जक, भ्वय् नयेबलय् फछि, दुगु छम्हेस्यां त्वःछि, खा छम्हेस्यां सछि, नल मखु ला भछि, आः ख्वइ च्वनी चच्छि। निपुगु म्ये न्यने धुंकाः आः वंगु ज्याझ्वलय् वःगु ज्वजलपा, नमस्ते, भिन्तुना, सुभाय्, बांलाः नापं हिसिसि दुगु किपा छ्वयाहयादीपिं नां ब्वने। दकलय् न्हापां कान्छा भाइ क्वजु, केशवलाल श्रेष्ठ, अपर्णा प्रधान, रमेश कपाली, सञ्जीव बज्राचार्य, सुदेश इस्लाकार, राजु सिक्राकार, रानीशोभा महर्जन, रत्नमाया जोशी, रमेश श्रेष्ठ, रत्नमाया घुलु, किरण खड्गी, अञ्जना ताम्राकार व गीता खड्गी। ज्याझ्वः शेयर यानादीपिं शशि राजवंशी, राजवीर डंगोल, प्रमोद अमात्य, राजेन्द्र सुवाल, आनन्दमोहन रञ्जित, निनु श्रेष्ठ, रामके साय्मि, सुदेश इस्लाकार, सानछोरी शाक्य, रमेश कपाली, किशोर धुस्व बज्राचार्य, रामबाबु श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, नरेश यम श्रेष्ठ, राकेश महर्जन व मुनीन्द्र बज्राचार्य। ज्याझ्वः जम्मा चाहिँ नि 45म्हेसिनं शेयर यानादीगु जुल। उकी मध्ये रमेश कपालीजुं 10गू ग्रुपय्, आनन्दमोहन रञ्जितजुं निगू ग्रुपय्, राकेश महर्जनजुं न्हय्‌गू ग्रुपय् चाहिँ नि शेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। कमेन्ट थुकथं वयाच्वंगु दु, रमेश मानन्धर, नेपाल सम्बत 1144 गुंलागा चतुर्दशी आइतबाः। थथे निनु श्रेष्ठजुं ज्वजलपा भगवान शरण, गीता खड्गीं ज्वजलपा नमो बुद्ध, रामबाबु श्रेष्ठं सिलिगुढी च्वनाः न्यनाच्वना धकाः च्वयादीगु दु। सिलिगुढी धाःसा चाहिँ भारतय् जुल मखु ला। थथे मोहन मानन्धरजुं थौं शनिबार येँया पञ्चदानया भिन्तुना। मदनमान राजभण्डारीजुं तारेमाम भगवान शरण, भवतु सब्ब मंगलं, नमो त्रिरत्नाय, थौं नेपाल सम्बत 1144/10,2/13/7 अर्थात् 1144 गुंलागा त्रयोदशी कमा 3 गुन्हु धइगु चाहिँ शनिबार खुन्हुया सकसित ज्वजलपा भिं सुथ। थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा धकाः भिन्तुना देछायाच्वना। नापं थौं 15 या लसताय् सकल बौद्ध धर्मावलम्बीपिन्त नं दुनुगलं न्ह्यब्वने लसतं हना। नमस्कार, आज 2081 भाद्र 15 गते, सञ्चरबार, भाद्र कृष्ण त्रयोदशी शनिबारको दिनमा सबै सुखी र निरोगी होऊन्। आजको दिनले हामी सबैलाई आरोग्य, समृद्धि ल्याओस्, सबैमा शुभकामना। आज पञ्चदान पर्वको उपलक्ष्यमा समस्त बौद्ध धर्मावलम्बीहरूलाई हार्दिक बधाई। छिकपिं सकसियां पिनेमा। थौं अगस्त महिनाया 31 तारिख धकाः चाहिँ नि मदनमान राजभण्डारीजुं ताःहाकः जुइक च्वयादीगु दु। थथे हे गगन शिल्पकारजुं उपन्यास बाखं मब्वंगु अप्वः दत, उपन्यास बाखं नं तयादिसँ कका धकाः उतना वय्कलं च्वयादीगु जुल। गगन शिल्पकारजु, थौंकन्हय् चाहिँ नि भचा इलं मलाःगुलिं बाखंपट्टि चाहिँ नि ब्वनाः पोस्ट याये मफयाच्वंगु खः ला। छिगु इनाप कथं थौंकन्हय् चाहिँ नि छपु निपु बाखं चाहिँ नि जिं पोस्ट याये बिचाः यानाच्वना। रवि जोशीया छगू इनाप दु। वय्कलं थुकथं च्वयादीगु, हनेबहःम्ह प्रस्तोताजु, गायक भाजु ध्रुवजुं हालादीगु छसुका थ्यंगु ध्यबा गज्याःगु बोलया म्ये छपु इनाप याना धकाः धयादीगु जुल। रवि जोशीजु, छिसं धयादीगु ध्रुवजुया म्ये लुइके मफुगुलिं क्षमा यानादिसँ, बरु उगु म्ये पलेसा नगेन्द्र हाराया म्येत वय्कःया काय् भाजु रवि हारां हालातःगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये पुलांगु म्ये खः। थुकियात न्हूकथं हालातःगु जुल। जुइ ला मजुइ ला, झंगः लाना तया ला, छुं हे खँ जिं थुइके मफु, ख्वये ला न्हिले ला। म्येया रचनाकार गणेश चरण राय खः। अले लय् व मू सः नं नगेन्द्र हाराया जुल। अले थौंकन्हय् सः चाहिँ नि रवि हारा जुल। जुइ ला मजुइ ला, झंगः लाना तया ला। छुं हे खँ जिं थुइके मफु, ख्वये ला न्हिले ला। जुइ ला मजुइ ला, झंगः लाना तया ला। छुं हे खँ जिं थुइके मफु, ख्वये ला न्हिले ला। ऐ, ख्वये ला न्हिले ला। पुन्हिया तिमिला थें, हाय, पुन्हिया तिमिला थें चाकी नं ब्यूसां, न्हिला न्हिला द क्यलय् स्वःसां ख्वये ला न्हिले ला। छुं धाइ ला धकाः त्वालं जि स्वयाच्वना, ख्वाः जक क्यना मन थ्व च्वने ला, ख्वये ला न्हिले ला। जुइ ला मजुइ ला, झंगः लाना तया ला। छुं हे खँ जिं थुइके मफु, ख्वये ला न्हिले ला। ऐ, ख्वये ला न्हिले ला। थागा मदुगु, हाय, थागा मदुगु तःधंगु खुसि थें गम्भीर जुया यात थ्व वँय् थें ख्वये ला न्हिले ला। मयःगु मखुन्हा, मल्वःगु मखुन्हा, पिया जि च्वने आपुलगु आशां ख्वये ला न्हिले ला। जुइ ला मजुइ ला, झंगः लाना तया ला। ए, जुइ ला मजुइ ला, झंगः लाना तया ला। छुं हे खँ जिं थुइके मफु, ख्वये ला न्हिले ला। ऐ, न्हिले ला ख्वये ला, ऐ, ख्वये ला न्हिले ला। पुलांगु म्ये न्यने धुंकाः आः आनन्द मोहन रञ्जितजुया कमेन्ट न्ह्यःने वयाच्वंगु दु। जुगः चःह्रे 15 या लसताय् शान्तराज शाक्य भाइयात दुनुगलं न्ह्यः भिन्तुना देछाया, भवतु सब्ब मंगल, तःजि जुइमा। ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट थुकथं वयाच्वंगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, ज्याझ्वः नेवाः म्हिगः 173 या पोस्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। सदां थ्व ज्याझ्वः न्यनाच्वने दयेमा। किरण खड्गीजुं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा दाजु, गुंला क्वचायाः आः यंला न्ह्याये धुंकूगु दु। थौं थ्वया यंलाया नेवाःतय्सं हनीगु नखःचखःया बारे छिपाखें जानकारी दइ धइगु आशा थें नखःचखःया म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः चाहिँ वय्कलं च्वयादीगु दु। किरण खड्गी भाजु, छिगु इनापयात ध्यानय् तयाः यंलाः हनीगु दक्व नखःचखःया बारे मखुसां चथाया बारे छत्वाः चाहिँ नि जानकारी बिया। थथे मदन कृष्णया म्ये नं छिगु इनापय् चाहिँ नि च्वय् तयेत्यनागु दु, छिसं नं न्यनादिल जुइमाः। थथे अनिल सुवालजुं ज्वजलपा शान्तराज, म्येज्वः 173 बांलाः। थुके हाय्कूगु छं जि यःथें म्ये लय् नारायण गोपालं मखु थें च्वं। जिं स्यू, थ्व म्ये सालिक रामं केशरीया संगीतय् तसकं कुतः यानाः नःलि चक्काय् हालातःगु छिं न्यंके धुंकूगु दु। नारायण दाइनं केशरीयागु संगीतय् म्ये हालेत यक्व हे कुतः नं यानादीगु खः। वय्कः जिमिगु सगं पुचःया ज्याकुथिइ कोजी होटल न्हूसतकय् झायादीगु। सुवाल भाजु, छिं धयादीगु छं जि यःथें धाःगु म्येया संगीतकार नारायण गोपाल धकाः मेथाय् नं गनं च्वयातःगु खना थें च्वं। तर थ्व मिले जू मजू चाहिँ जिं धाये मफुत। थ्व म्ये न्हापा दबुलिइ यक्वं हाले धुंकूगु म्ये खः, तर बहुदल वये धुंकाः तिनि थ्व संगीतकार नारायण गोपाल धकाः पिहां वःगु थें च्वं। थ्व खँ नं गुलि तक पाय्छि जू मजू मस्यू। जिगु अनुमान जक खः, थुकिया बारे छिसं छु खः धइगु चाहिँ वास्तविकता सीके माःगु जुल। राजु सिक्राकारजुं ज्वजलपा शान्तराजु, नेवाः म्येज्वः 173 ज्याझ्वःस जिगु सलय् रेकर्ड जूगु म्ये छपु नं हाय्का बिज्याःगुलिं यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना धकाः वय्कलं धयादीगु दु। छिगु न्हून्हू म्ये नं दय्कादिसँ, थथे हाय्केगु चाहिँ ह्वःताः जितः चूलाइ धइगु आशा याना। थथे मुनिन्द्र बज्राचार्यजुं ज्वजलपा शान्तराज दाइ, छःपिनिगु नेवाः म्येज्वः 173 ज्याझ्वलय् जिगु सः दुगु म्येयात थाय् बियाः प्रसारण याना बिज्याःगुलिं आभार व्यक्त यानाच्वना। पुलां जुयाः तनावनीथें च्वनाच्वंगु नेवाः म्येयात न्हूगु संगीत संयोजनय् नेपाल भाषाय् न्यंपिनि न्ह्यःने सःथे मसःथे प्रस्तुत यायेगु जिगु छगू चिचाधंगु कुतः खः, सुभाय् धकाः वय्कलं धयादीगु जुल। लिपा नं चाहिँ थथे कुतः यानादिसँ, बांलाःगु पति छिसं चाहिँ ह्वःताः बियु जुइ, हाय्केगु जुइ। आः स्थापित अमृत रत्नजुया कमेन्ट वयाच्वंगु दु। थौं येँ पञ्जरां हे सकसित भिंतुना देछायाच्वना। जिपिं लन्डन बेलायतय् नं कन्हय् आइतबार 1/9/24 खुन्हु पञ्जरां ज्याझ्वः यायेत्यना। बुद्ध पुजा, पञ्जरां दान, भोजन दान, बाखं, ध्यान ज्याझ्वः जुइ। सकसियां नुगलय् बुद्ध चित्त दयेमा, सकसिया भिं जुइमा, भवतु सब्ब मंगलम धकाः स्थापित भाजुं च्वयादीगु जुल। स्थापित भाजु, छिगु चाहिँ नि थ्व कमेन्ट ब्वनाः जितः नं न्ह्याइपुसे ताल। बेलायतय् थ्यंक च्वनाः नं छिकपिन्सं चाहिँ नि झःपिनिगु कल्चरत अनुकरण यानाच्वंगु धइगु चाहिँ नि तसकं चाहिँ नि उल्लेखनीय पति खँ खः। झीपिं चाहिँ नि गन गन वन विदेशय् वंसां नं थःगु कल्चर चाहिँ नि त्वःती मखुपिं, आजक मखु। न्हापा झी नेवाःत खास यानाः उरायतय् धायेमाल, अले शाक्यत नं खः मखु ला। ल्हासाय् वनाः नं अन हे चाहिँ नि च्वनाः नं तःखा खुनाः चाहिँ नि भ्वय् न्यायेके माःपिं इपिं। छिकपिन्सं नं थुइत निरन्तर बियादीगु तसकं न्ह्याइपुगु पति खँ जुल। छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। किशोर तुषःया इनाप नं दु। ज्वजलपा दाजु, थुगु 173 एपिसोडय् ज्याझ्वः न्यनाच्वनाबलय् जिगु इनाप मवसे पौसा म्ये वल खनी, ठीक हे जू, 1 न्यनाच्वना। आः थ्व 174 एपिसोडय् न्ह्यू बज्राचार्य सलय् धर्म धकाः छुं यायेम्वाः, ज्ञान धकाः छुं लायेम्वाः धइगु म्ये न्यने मास्ति वयाः थ्व पालय् थ्व म्ये न्यनेमाली। गुलें गुलें जितः म्ये इनाप हे याये मसय् यः। आः गुंला नं क्वचाल, धर्मकर्म याइगु ई नं गुंला पारिया भ्वजं काय्काः क्वचाल धायेमाल, हरेक बाहा बहिलय् ननी भ्वय् न्याइ। आः गुंला क्वचायाः यंला सुरु, यंला सेवा वनी। थ्व धुंकाः कौला वइ, कादशी सेवा जुइ। तर थुपिं खँग्वःत बुलुं लोप जुया वनाच्वन। मर्निङ वाक खँग्वः नं थाय्कल। मनूत स्ट्यान्डर्ड जुया वःगु एक चिं खः, मेता मखु। झीपिं थें ज्याःपिं निम्हप्यम्हेस्यां जूसां बय् बय् मयात धाःसा अवश्य तनी जुइ। थ्वयात फेसबुक द हे दु, फक्व छ्यला यंकेगु कुतः याये। बाकी खँ देखा जाय्काः म्हां ला ताःहाकः याये मखुत, थौंयात बिदा धकाः चाहिँ नि किशोर तुषःजुं च्वयादीगु जुल। गुन्चा धाःम्हय्सिगु म्ये गुलि मालासे लुइके मफुत, थ्व जिके दु नं मस्यू, मरु नं मस्यू। उकिं व हे म्ये गायकया म्ये हाय्कूगु खः। बरु आः धाःसा छिसं धयादीगु म्ये हे चाहिँ नि ज्वनावयागु दु। धर्म धकाः नं छुं याये म्वाः, मेगु ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छकू, बस द्यःया नां नं काये म्वाः। झीसं मनूया मर्म छकू थुल कि द्यःया नां नं कयाच्वने म्वाः धकाः धयाच्वंम्ह पति कवि दुर्गालाल श्रेष्ठं लय् तयाः हालातःम्ह न्ह्यू बज्राचार्य। धर्म धकाः छुं याये म्वाः, मेगु ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छकू, बस द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाः, मेगु ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छकू, बस द्यःया नां नं काये म्वाः। नयेत्वने गुलि मां ब्यूगु द हे दु, न्हिन्हि हे स्वः धरती। स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्या निंतिं। नयेत्वने गुलि मां ब्यूगु द हे दु, न्हिन्हि हे स्वः धरती। स्वइगु थौंया भाग क्वताये न्ह्यःने थःगु कन्हय्‌या निंतिं। सुंक थ्व हे लँ सुरसुर वंसा सुंलिसे गबलें ल्वाये म्वाः, सुंलिसे गबलें ल्वाये म्वाः। द्यः यानाः नं काये म्वाः, धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकी मनूया मर्म छगू बस, द्यः यानाः नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकी मनूया मर्म छगू बस, द्यः यानाः नं काये म्वाः। गन ल्वाये म्वाः अन मन्त अशान्ति, मन्त मनय् छुं क्लेश। मनू मनू जक बिन्ति जुयाब्यु, स्वर्ग जु हे जुल देश। गन ल्वाये म्वाः अन मन्त अशान्ति, मन्त मनय् छुं क्लेश। मनू मनू जक बिन्ति जुयाब्यु, स्वर्ग जु हे जुल देश। गन जीवनया सागु सवालं सुं हे गबलें द्याये म्वाः, सुं हे गबलें द्याये म्वाः। द्यः यानाः नं काये म्वाः, धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकी मनूया मर्म छगू बस, द्यः यानाः नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकी मनूया मर्म छगू बस, द्यः यानाः नं काये म्वाः। न्यंम्ह पासापिं, थौंत कमेन्ट ब्वनेगु ज्या क्वचाल। कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। ज्याझ्वः न्यनाच्वनादिल 174ग्वःगु नेवाः म्ये ज्वः शान्तराज शाक्यपाखें। न्यंमि पासापिं, नेपाल भाषा पुलांगु भाषा जुयाः थ्वया स्वरूप ई स्वयाः हिला वनाच्वंगु दु। थ्वया न्वसः व खँग्वः नं ई नाप नापं जिला वनाच्वंगु दु, पाना वनाच्वंगु दु। थ्व धइगु म्वानाच्वंगु विकसित भाषा जुयाच्वनीगु छगू प्रक्रिया खः। पुलांगु नेवाः भाषा धयावः, ल्हानावः, जुरवः, दवः वा मगानावः, मुनकावः आदि कथं च्वइ। थ्वयात थौंकन्हय् धया, ल्हाना, जुल, दु वा मवया, मुनका धकाः चाहिँ च्वयेगु याना वयाच्वंगु दु। थथे भाषा पाः थें भाय्‌या खँग्वः नं ई कथं जिला वं, थथे जिला वंलिसे आखः ग्वः म्हचाय् वनी। थौंकन्हय् झीसं ल्हायेगु नेवाः खँग्वः 100 दँ न्ह्यःयागु नेवाः भाय् नाप यक्व हे पाः जुइमाः। न्हापा झ्याल, सफुती, लखः, त्वाथलयात थौंकन्हय् पतिहाकलं झ्यालयात झ्या, सफुतीयात सफू, लखःयात लः, त्वाथलयात त्वाथः धकाः धया वयाच्वंगु दु। थन आखः ल्यूनेगु आखः छगः छगः त्वःफिनाः झ्या, सफू, लः, त्वाथः धाःगु खः। थथे आखः छगः त्वःफिउथाय् त्वःफिउगु छिं कथं विसर्ग तयेगु याना वयाच्वंगु दु। थथे धायेबलय् काचाक्क थुइके फइ मखु, नापं च्वनाः खँ ब्याकल धाःसा थ्व खँ याकनं थुइके फइ। थन थौंकन्हय् झीसं मछिले धुंकूगु, मसी धुंकूगु, इलं त्वःतावंगु स्वंगः नेवाः खँग्वः कनेत्यना। दक्वसिबय् न्हापांगु खँग्वः दु नवाः। थ्व खँग्वः स्यूपिं तसकं म्हो जक जुइ धुंकल जुइमाः, सायद जंक्व सिधःपिन्सं नं थ्व खँग्वः मस्यू जुइमाः। थौंकन्हय् नवाःयात झीसं मिश्री धया वयाच्वनागु दु। मिश्री धाल कि सकसिनं स्यू, थ्व नवाः खँग्वःयात न्हापा नवाल धाइगु खः। नवाल खँग्वःया ल्यूने च्वंगु ल आखः त्वःफिना वनाः नवाः जक धाःगु जुल। थ्व ल त्वःफिगु थासय् विसर्ग तःगु खः। थथे मेगु पति म्वाये। थ्व खँग्वः ला झन हे अप्वःसिनं मसी धुंकल जुइमाः। थ्व खँग्वः छ्यलाबुलाय् मवये धुंकल। म्वायेत केरा धाल कि झी सकसिनं स्यू। थ्व म्वायेत न्हापा न्हापा म्वाचा धाइगु जुयाच्वन। म्वाचाय् च आखः य आखलय् हिला वनाः म्वाचा मधासे म्वाये धाःगु जुल। थ्व म्वाये खँग्वः छ्यलाः झीसं खँपु धाःसा छ्यला वयाच्वनागु दनि। गथे धाःसा म्वाये चुइकेगु, म्वायेसे, म्वायेलखः, म्वायेनः व मेमेगु। थन म्वाये धाःगु केरा धाःगु खः। थ्व धुंकाः मेगु छगू खँग्वः दु, झतिंगरा, झथिंगरा, झथिंगर। थ्व खँग्वः पुलांपिन्सं छ्यःसां न्हूपिन्सं मछिले धुंकल। थ्व शहर बजारय् मछ्यःसां गामय् चाहिँ छ्यलाच्वंगु दयेमाः। अले न्यंगु नं खइ मखुत शहरय् च्वंपिन्सं। थ्वया अर्थ छु धइगु सी नं मखुत। थ्वया अर्थ ल्याखय् मजाःम्ह, भाराभुरुम्ह मनू, गन्ताय् मरुम्ह, मूर्खम्ह कथं अपमानित खँग्वः खः। थ्व खँग्वःयात थुकथं छ्यलेगु याः। छथें ज्याःम्ह झथिंगरां छु यानाः नइ? आम ज्याःम्ह झथिंगरा खनाः सु ग्याइ धकाः। अप्वः जान जुयाच्वने मते नि झथिंगरा। थ्व जुल नेवाः भाषाय् चाहिँ तनावने धुंकूगु पति स्वंगः खँग्वः। मछिले धुंकूगु नेवाः स्वंगः खँग्वः धुंकाः आः छपु ज्वःमि न्यनादिसँ। जितः यःम्ह हाकुमैचा स्वर्ग थें क्वहां वःम्ह अप्सरा थें बांलाः थें च्वंम्ह जितः यःम्ह हाकुमैचा छ गुलि बांलाः। रामकुमार साय्मि व सरस्वतीमान नरें हालातःगु थ्व ज्वः म्ये खः। तीर्थमान महर्जनं च्वयातःगु, अले थुकी लय् चिनातःम्ह नं रामकुमार साय्मि हे खः। जितः यःम्ह हाकुमैचा स्वर्ग क्वहां वःम्ह अप्सरा थें हो। जितः यःम्ह हाकुमैचा स्वर्ग क्वहां वःम्ह अप्सरा थें। बांलासे च्वंम्ह जितः यःम्ह हाकुमैचा छ गुलि बांलाः। बांलासे च्वंम्ह जितः यःम्ह हाकुमैचा छ गुलि बांलाः। जितः यःम्ह हाकुदाइचा कृष्ण थें बंसी पुयाजीम्ह। जितः यःम्ह हाकुदाइचा कृष्ण थें बंसी पुयाजीम्ह। म्हगसय् वया ख्यालख्याल हइम्ह हाकुदाइचा छ गुलि बांलाः। म्हगसय् वया ख्यालख्याल हइम्ह हाकुदाइचा छ गुलि बांलाः। बैसं छंगु जाया वल, छ्वये मते बैसं सितिकं। ओ, बैसं छंगु जाया वल, छ्वये मते बैसं सितिकं। जितः हे मतिना यानाब्यु, मेपिन्त मिखा स्वये मते। जितः हे मतिना यानाब्यु, मेपिन्त मिखा स्वये मते। जितः यःम्ह हाकुमैचा स्वर्ग क्वहां वःम्ह अप्सरा थें। जितः यःम्ह हाकुमैचा स्वर्ग क्वहां वःम्ह अप्सरा थें। बैसं सितिकं छ्वये मखु जि, मतिना छानापा याःगु जुल। बैसं सितिकं छ्वये मखु जि, मतिना छानापा याःगु जुल। भम्बा धाइपिं भुन भुन हाला, अमृत रस कयादी। भम्बा धाइपिं भुन भुन हाला, अमृत रस कयादी। जितः यःम्ह हाकुदाइचा कृष्ण थें बंसी पुयाजीम्ह। म्हगसय् वया ख्यालख्याल हइम्ह हाकुदाइचा छ गुलि बांलाः। उखें थुखें मतिना याये मखु, मतिना छन्त हे यायेगु जुल। उखें थुखें मतिना याये मखु, मतिना छन्त हे यायेगु जुल। ज्यू ला कि मज्यू धयाब्यु, छन्त हे मतिना यायेगु जुल। ज्यू ला कि मज्यू धयाब्यु, मतिना छन्त हे यायेगु जुल। जितः यःम्ह हाकुमैचा स्वर्ग क्वहां वःम्ह अप्सरा थें। जितः यःम्ह हाकुमैचा स्वर्ग क्वहां वःम्ह अप्सरा थें। जितः नं हे यय्‌या वल, मतिना छानापा याःगु जुल। जितः नं हे यय्‌या वल, मतिना छानापा याःगु जुल। ज्वःमि धुंकाः हानं मेगु ज्वःमि न्यनादिसँ। छ वःगु खनेवं मन जिगु चंचं धाः थें च्वं। मनं माली, मिखां माली, म्हुतु मचाय्क म्ये हाः थें च्वं। थथे यानाच्वन म्ये हालातःपिं रत्न सम्भव शाक्य व प्रतिमा बज्राचार्य खः, संगीत सुरेनमान शाक्य खः। अले रचना धकाः थुके निम्हय्सिगु नां पिहां वयाच्वंगु दु। भिजुअलय् चाहिँ नि अमृतमान शाक्य च्वयातःगु दु, वइ क्वसं चाहिँ नि अमृतरत्न शाक्य धकाः च्वयातःगु दु। सायद अमृतरत्न शाक्य व अमृतमान शाक्य धइगु चाहिँ नि छम्ह हे मनू जूसां नां निगू खः ला गय् खः ला, थ्व जिं चाहिँ नि थुइके मफुत धकाः। छ वःगु खनेवं मन जिगु चंचं धाः थें च्वं। मनं माली, मिखां माली, म्हुतु मचाय्क म्ये हाः थें च्वं। छ वःगु खनेवं मन जिगु चंचं धाः थें च्वं। मनं न्हिली, मिखां मछाली, तुतिं प्याखं पाका थें च्वं। हरररं नस्वाः वयेवं न्ह्यःने ल्यूने छ हे दु थें। थथे भनं द भं धुइकाः यायेत्यंगु छं छु थें। छन्त खनाः थ्व न्हाय्पनय् बाजं सः थ्वयाच्वं थें। छन्त जि, जित छ, अतिकं ल्वःथें। छ वःगु खनेवं लकस झन झन झः झः धाः थें च्वं। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपतय् आः मेगु छपु म्ये न्यनादिसँ, गनं वया गन वने जि, गन गन थः तन तन जि। थ्व म्ये च्वयातःम्ह नगेन्द्र राजोपाध्याय खः। अले हालातःम्ह धकाः थुके चाहिँ नि अधिकारी धकाः जक च्वयातल। अले थुके संवाद सुरेन्द्र तुलाधर धकाः जिं अन्दाज याना धया, तर थुकिया लय् सुरया चाहिँ नि जिं थुइके मफुत। थ्व सीकेत जिं नगेन्द्र राजोपाध्यायजुया चाहिँ नि म्यासेज छ्वयागु खः। वय्कलं चाहिँ नि म्यासेज बक्स चाय्का मदीगुलिं थ्व वय्कलं मखंनि जुइ। अय्सां चाहिँ नि थ्व म्ये न्यनादिसँ। न्हूगु सुथया न्हूगु दिंलिसें जिगु जिन्दगी छगू न्हूगु बसन्त जुया ब्यूगु दु। सायद छंगु रूप खनाः, छंगु यौवन खनाः, खः, खः, जितः छनाप मतिना जुल, छनाप प्रेम जुल। तर, तर मस्यू जिं, सु खः छ, छु खः छ? गनं वःम्ह खः, गन वनेत्यंम्ह खः? जिगु न्ह्यःने ल्यूने उखें थुखें छचाःखेरं छगू न्ह्यसः जुयाः दनाच्वंगु दु छ। छगू न्ह्यसः जुयाः दनाच्वंगु दु, दनाच्वंगु दु, दनाच्वंगु दु। गन वया, गन वन जि, गन वया, गन वन जि, गन गन थौं तन तन जि, गन गन थौं तन तन जि। जिगु मनया खँ थौं जिं हे मस्यू छु धकाः आः जिं छन्त धयागु। जिगु मनया खँ थौं जिं हे मस्यू छु धकाः आः जिं छन्त धयागु। गन वया, गन वन जि, गन वया, गन वन जि। सुनां जितः स्वयाच्वं थें, सुनां जितः सःताच्वं थें, मधुर वीणाया संगीत लिसें सुनां म्ये हालाच्वं थें, न्ह्यइपुक्क, अति न्ह्यइपुक्क सिरिरि सिचूगु फसं जितः थियावं थें, छम छम झंकारया सः लिसें सुं वयाच्वं थें, वयाच्वंगु दु। जिगु न्ह्यःने ल्यूने उखें थुखें छचाःखेरं सुं वयाच्वंगु दु, वयाच्वंगु दु, वयाच्वंगु दु। छम छम झंकारया सनना संगीतया सुर सरगमना, छम छम झंकारया सनना संगीतया सुर सरगमना, संगीतया सुर सरगमना। जितः थथे छता धाये मते छं। ग्यानाच्वंगु मन खाये मते छं। जितः थथे छता धाये मते छं। ग्यानाच्वंगु मन खाये मते छं। गन वया, गन वन जि, गन वया, गन वन जि। जिगु ईश्वर खः छ, जिगु परमेश्वर खः, जिगु परमात्मा खः छ। या जीवन लिसें स्वापू दुम्ह जिगु आत्मा खः छ। जिगु मन मन्दिरया दुने च्वंम्ह देवी खः छ। या सर्गतं कुहां वःम्ह अप्सरा खः। प्रेम शब्दयात अमर याइम्ह इतिहास खः छ। छ न्ह्याम्ह हे जुइमा, जितः स्वयाच्वंगु दु छं, जितः पियाच्वंगु दु छं। जिं मसीक, जिं मखंक, मस्यू गन गन सुलाच्वंगु दु छ, सुलाच्वंगु दु, सुलाच्वंगु दु। मन मन्दिरया जि देवी खः, सर्गतय् च्वंम्ह अप्सरा खः। मन मन्दिरया मालाच्वंगु दु। जिगु मिखां छन्त हे मालाच्वंगु दु। जिगु थ्व न्हाय्पनय् छंगु हे जक सः थ्वयाच्वंगु दु। जिगु ल्हातं छंगु हे नां थ्व नुगलय् कियाच्वंगु दु। वयाब्यु छ, जिगु जीवन जुयाः वयाब्यु। जिगु सासः जुयाः वयाब्यु। थौं ज्याझ्वः क्वचाल। ज्याझ्वः न्यनादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौंयात थुलि हे जुल, मेगु वालय् नापलाये। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ।